कइसे चिरपोटी, मुंह फारे बइठे हस, कुछ बोलबे? का कहंव भकालू भाई, जब ले तोर सारी ल देखे हंव ना, मन म खाली ओकरेच फोटो आथे। चल बे, मोर सारी ल लाइन मारबे, मोर सारी अभी मोर आधा घरवाली हे। कहाँ तोर साली बे? अभी तो शादीच नइ होय हे, त कहाँ बने तोर आधा घरवाली? अभी तो शादी करत ले तो बन गे मोर गर्लफ्रेंड। भकालू, ए बेटा भकालू, कहाँ हस रे? का बाबू, मोला चिल्लात रहस का गा? हाँ बेटा, मैं कहत रहेंव के जा गाँव म कारड बांट के आ जा। त गाँव म बंटा गे बाबू। मैं कहत रहेंव जा तोर मौसी मन ला कारड उआ दे देबे अउ तोर दीदी मन ला अउ ओई डहर रिश्तेदार मन ला कारड बांट के आ जाबे। हाँ बाबू, हाँ। अउ ले त बाबू, मैं जाथंव कारड बांटे। अउ ओई डहर तोर संगी मन ला धर लेबे अउ देख दाख के जाबे। हाँ बाबू, ले जाथंव। अउ भकालू बेटा, कइसे खुश दिखत हस? भाभी फोन वोन लगाय रिहिस का? हाँ मोटा, तोर भाभी फोन लगाय रिहिस हे। अरे भकालू, अउ तोर मौसा घर कतेक दूर हे रे? अरे नइ लगा, एदे थोड़ा अउ तहाँ पहुँच जाबो हमर मौसी मन के घर। कइसे चिरपोटी, मुंह फारे बइठे हस, कुछ बोलबे? का कहंव भकालू भाई, जब ले तोर सारी ल देखे हंव ना, मन म खाली ओकरेच फोटो आथे। चल बे, मोर सारी ल लाइन मारबे, मोर सारी अभी मोर आधा घरवाली हे। कहाँ तोर साली बे? अभी तो शादीच नइ होय हे, त कहाँ बने तोर आधा घरवाली? अभी तो शादी करत ले तो बन गे मोर गर्लफ्रेंड। बस रे चिरपोटी, मोर मौसी घर आ गे तेखर ले, मोर मौसी घर तोला बचा ले। रुक रे, रुक, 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 दे हे मोर मौसी मन के घर। मौसी, ए मौसी, का करत हस ओ? अरे भकालू, तैं कतेक बेर आएस रे? ए दे अभी शादी कारड बांटत बांटत। अरे बइठा ना रे भकालू, चाय पानी बनात हंव। नहीं मौसी, भइगे रहन दे, मत बना, अउ कारड बांटे जात हन। अरे अउ का करत हे रे तोर अम्मा बाबू मन? घरे म हवय मौसी, शादी वादी के तैयारी करत हे। मौसी, तुमन सब बढ़िया हो? अउ मौसा कहाँ हे, दिखत नइ हे? तोर मौसा का काम करे रे, भैंसा चराय तो गए हे। ले त मौसी, मैं अउ कारड बांटे जात हंव, अब मोर शादी म आबे त। अउ ले ना बेटा, हूँ। अबे भकालू नहीं तो, तोर मौसी घर म कतना बेर ले रोक दे रहेस, अउ मस्त चाय पिये ल दे दिस, तेनो ल पिये नइ देस, अउ कतना जोर से मोला प्यास लगत हे। चल न तबे दीदी मन घर म आबो त उहें पी लेबे। साले भकालू नहीं तो, तोर दीदी घर के जात तक ले मैं प्यास म मरत रहंव। आ चुप ना बे चिरपोटी, दीदी मन घर जाबो त जीजा ल कहूँ, दारू लाने ल तहाँ पीबो। ए, मैं दारू पिहां रे। देख ना रे करिया, चिरपोटी दारू के नाम म कतना उद्दत हे। ढुन, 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 ढुन। रुक रे, रुक रे, दीदी मन के घर आ गे। दीदी, का करत हस ओ? अरे भाई, बइठा, बइठा, चाय पानी बना के लानत हंव। हाँ दीदी, हाँ। हाँ दादा, मस्त लगत हे, बइठे हंव त। अबे चिरपोटी, कामा बइठे बे, उतर, उतर, टूट जही त। अइसे कइसे टूट जही बे? नकली हे त टूट जही। मैं कहाँ गे बइठे रहन दे। आ ले छोटकू चाय, आ ले भाई चाय। हाँ दीदी, आ ले वाले तुमन चाय। दे दीदी, दे। मैं राख के आत हंव प्लेट ला, तुमन बइठे रहा। हाँ दीदी। का चाय बने रे, मजा आ गे। का चाय बनाय तोर दीदी ह रे। अबे मोर दीदी के हाथ म जादू, मैं रहिथंव ना त बिहन्ना उठ के एक गिलास चाय पीथंव, मजा आ जाथे। अबे भकालू, तोर जीजा कहाँ हे बे? दिखत नइ हे, दारू पियाहूँ कहत रहे। दीदी ल आन दे बे, दीदी करा पूछत हंव। हाँ भाई, घर सब बढ़िया रे, अम्मा बाबू मन सब बढ़िया हे? हवय दीदी, बढ़िया हवय। दीदी, जीजा कहाँ हे? वो दिखत नइ हे। तोर जीजा काम म गए हे रे। ले तो दीदी, हमन जात हन, आ ले शादी कार्ड ला, अउ भांचा उवा मन ला सब झिन ला लेके आबे। आओ ले त भाई।